रजनी। के है? तेरी खातर स्कूटी ल्या दी है। फिर? और देख तो ले, सही आगी। के सही आगी? या सेकंड हैंड स्कूटरी ले आया तू, हैं? अर इस पर मन्नै रीझ आवैगा के? या तो बावली 25,000 रुपया में आगी। तो मोटरसाइकिल खड़ा था पहले। तो मोटरसाइकिल तो मैं लेके जाऊंगा, या भी तो बाहर भीतर जा है। तो इतने पीसे खर्च करने जरूरी हैं भाई? ले, सुण ले, तू तो था ही कंजूस, यू तेरे ते बड़ा महाकंजूस है। न्यू तो कह दिया करै, बेटा शेर तो बाप सवा सेर। तो बेटी, एक साधन खड़्या रे, दो दो तेल पाटै है। ओ बाबू, तेल कोनी बळदा इसमें, बिजली की है, चार्जिंग करनी पड़ेगी बस। बाबू, वो पहले ही सेकंड हैंड लेके आया, अर इसमें किते तेल ताल कोनी फूकूं मैं, इतना भाड़ा तो मेरा बस में लागदा है। ये कमा कमा के काले हाड कर लिए, के गेली लेके जागा बाबू? 25,000 रुपये दे दे, इसके पीसे दे के आणे हैं। इब लिया तो देणे पड़ेंगे। फिर दे। बैग में धरे हैं, ले जी। बाबू, नू क्यां तै देख्या करै? तो कोई काम करै, बूझ लिया कर पहले। इसमें बूझणा के हो था? ओ, एक बात सुण तू, तन्नै 25,000 रुपये इसमें तो लगवा दिए, अपणी टांग में लगवा लेंदा, कम तै कम या ठीक तो हो जांदी। नी, तेरी खातर लगाए हैं 25,000 रुपये, समझी? मेरे ते ज्ञान बांटण लाग री, मेंटल। कोई कोनी, बहू भी नहीं चलेगी। तू भी इसके गेली पड़ जा। और क्या करूं, थम तो कलेश कर कर राखो हो, कम तै कम मैं ही हंस बोल लूं इस घर में। मैं कलेश कोन करदा, समझाऊं इसनै, और मन्नै के भूंडा लागै है? सही। जो मेरे रुपये हैं, वो इसे के तो हैं। ठीक सै, इसके है तो मन्नै भी दे दिए पीसे, कॉलेज में फीस भरनी है। तेरा वो फोन में खाता खुलवा रखा रे। फोन में खाते में पीसे पड़े हैं के? उस दिन तो 5,000 रुपये गिरवाए थे, सारे खर्च कर दिए। 5,000 रुपये तो उन्होंने बीच में ले लिए थे, 5,000 रुपये गिरवाए थे, फीसड़े लागै है कॉलेज में। ठीक सै, इब कै गिरवाणे, इब्बे बता दिए मन्नै। 40। इतने रुपये लागेंगे कॉलेज में? तो दूसरा सेमेस्टर चल पड़ा। मैं 20 गेरूंगा। गेर दिए, मैं तो कह दूंगी उनते, मैं मेरा बाप कंजूस है। ठीक सै, ले जी 40 तू भी, फिर मन्नै नहीं सेधोगे। काट देगी। माँ। हाँ बेटा। न्यू कहूँ था, मैं फैक्ट्री में जाऊँ हूँ। अरे, फैक्ट्री में तो चला जाइए, न्यू कर, सामान खत्म हो रहा है, वो ल्या के देणा है, और खल भी खत्म हो रही है बेटा। ए माँ, किसी बात करै तू? सेठ के पहले पीसे कोन दिए सेठ नै। तो नू किस तरह पार पड़ेगी, नू तो बता। अगला हिसाब करेगा ना, जब पीसे देगा, जब खल ल्यावांगे, अर कोई दिन घास घूस गेर दे। ठीक सै, ले आऊंगी घास भी, और सामान भी उधार में लेके आणा पड़ेगा फिर। पहलड़े पीसे उसके दुकानदार के दिए कोनी है, दोबारा कुकर दे देगा आप ही नै? कह दूंगी भाई, दो चार दिन में दे देंगे। देख लिए मान्नै तो। ठीक सै भाई, तू काम पे जा, और बेबे नै टिप्पण पैक कर राख्या होगा, ले जाइए जाता होया। ठीक सै माँ। जा भाई, एक और काम रह गया था। ले। ले आई के टिप्पण? के सब्जी बणाई है? सब्जी के तन्नै ला के धरी थी, चटनी पीसी है टमाटर की। तो चटनी पीसी है तो और बड़ा टिप्पण दे दिया, एक के टिप्पण दे दे। अरे ऊपरला ऊपरला खन्ना। हद कर दी। सब्जी ला के धरता ना तो मैं सब्जी बना के दे देती। और रही बात इन तीनों टिप्पणा की, एक टिप्पण काढ दूं फिर टिप्पण बंद हो जावेगा? अरे तो चमासा टेम आ रह्या है, निरे बाड़ा में। हाँ, सही कह गया, लाग री मैं तोड़ ल्याऊं। तू स्याणा घणा है के? खुद ल्या जाके। मैं जाऊंगा, सोणा लागूंगा, अर तू तो गोबर गेरण जावै है, तोड़ ल्यावै। मेरे बस की कोन्या, तोड़ ल्यावै। छो में क्यों आ रही फिर तू? सही है, मैं गुआड़न जाऊं, तू नू भी कह देगा, ज्वार लेण जाओ खेतां में तो कोंदरा तोड़ लिए। अरे तू ये चीज तो तोड़्या ही करै। हाँ, बनाऊंगी। कोई उलाहणा थोड़ी देवै है, बेलां के तो निरी लागै हैं, दो चार में के घटै है। देख, मेरे पे कोन जाया जा गांव में किसी का घर भी। तड़का नै कोई उलाहणा देवैगा, माँ तै दो बात कहवैगा, कोई मन्नै सुणावैगा, और फिर के कहवैगा, ये तो तेरा भाई नौकरी लाग रहा है, 5-10 हजार किमे कमा के ल्यावै घर में, 100-50 की साग सब्जी नहीं ला सकै। फैक्ट्री में लाग रहा हूँ मैं, कोई अफसर कोन लाग रहा। और अगले 10,000 रुपये दे हैं, और वो भी 2-3 महीने इकट्ठे करके नै। वाह वाह, मौज कर दी। 10,000 रुपये तो लेवै है, और उन तै बूझ के देख जो मजदूर सवेरे जाए, शाम नै घर आवैं, 500 रुपये की दिहाड़ी पे, रोटी तो वे भी खाते होंगे। और खर्चा थोड़ा है? ठीक सै, सब्जी ला के दे देगा तो बना दूं, मेरे बस की कोन्या। ओ ठीक सै, मन्नै वार हो है फैक्ट्री में। राजवीर, क्या हाल है? अरे ठीक डिम्पल, सुना। बढ़िया है, कित जा आया? अरे यार डिम्पल, जाण नै के दिल्ली जा था, फैक्ट्री में जाके आया था। राजवीर, तेरी मजाक करण की आदत कोन जा। आजा, मैं भी गाम में चालूं हूँ, बैठ। अच्छा रे, चल ठीक सै। मन्ने भी छोड़ दे भाई, ना पैदल जाणा पड़ा मन्ने तो। हाँ, या बात भी सही है। अरे, इब तो आदत हो रही यार, 2-3 किलोमीटर तो जाणा ही पड़ा डेली है। दिव्या। हाँ भाई। चा बना के लाइए। ले टिफिन दे। आजा, बैठ जा डिम्पल। और राजवीर, काम धाम किसा चाल रहा तेरा? बस काम तो भाई लाग रहा धक्का। तू बता, तू फिर भी सेठ सै। अरे सेठ आली इसी पढ़ाई करां यार, मन्ने बेरा है, कोर्स चाल रहे हैं, ये कोर्स पूरे होंगे जद जाके किमे बनेगी बात। भाई थारा तो ब्योंत है, के बेरा सौ धंधे कर लेगा तू तो। हम के करां, मजदूरी करां हां। अरे धंधे के करने हैं, बाप ने घणा ही ना कमा रख्या है, ठाली बैठी खा लेंगे। अब तो जब भी तो कहूँ, हमने तो काम करणा पड़ेगा भाई, कमा के खाणा पड़ेगा। म्हारा के बाप थारे की ढाल थोड़ी है। सही कहा भाई, लेकिन एक बात और भी है राजवीर, जो किसी क्या चीज़ की जरूरत हो तो मन्ने बता दिए, साथ देंगे तेरी भी भाई। ठीक सै। राजवीर, तन्ने भी यार चा आला टंटा कर दिया, तन्ने बेरा है मैं पींदा कोनी। अरे यार, मैं तो भूल गया, तू चा पींदा ही कोनी। दिव्या, एक काम कर, पाणी लिया। तो राजवीर। पाणी ल्याऊं थी भाई, ले। ठीक है राजवीर, चालां भाई। हाँ, ठीक सै भाई। फिर मिलांगे। ईब तो मिलते रहांगे। अरे घर की बात सै यार, आजा। माँ। हाँ। ला, मन्ने दे बाल्टी। ए, मैं कर लूंगी काम। काटड़ी ने पाणी पिया आऊंगी ना मैं। मैं पिया दूंगी पाणी तो। अच्छा सुन। हाँ। तू ज्वार लेण जाओगी, मैं जाऊँ खेत में, इतने काट लूंगी दो रोटी, फिर दोनों माँ बेटी ले आवांगे। तो नू कर, ले पाणी ए पिया दे डांगरां ने, खेत में मैं चली जाऊंगी। ठीक। हाँ। अर घर ने संभाल लिए दाऊ। ठीक। हाँ, क्वाड़ ना खोलिए, बंद करके राखिए। ओ बाहर आला आला में धरी सैगी, दराती भी और पल्ली भी। ठीक सै, बंद कर ले इसने। एकली चली जाओगी, लागी रहे काम कर, नू नी कहूँ, ले छोरी तू भी काम का हाथ बटवा दिया कर, पर ना, कितनी क्या ले चली। बाबू, ले पाणी। बाबू, वा कमला आई थी, पैसे मांगे थी। मन्ने लिए थे उस पै तै कुछ दिन पहले, तो कहवै थी वा कि हो तो दे दे। कै रुपये बेटी? ज्यादा कोनी, 100-150 रुपये ही है। बस? हाँ। उनने खातर चिंता कर रही है। ले जी, सांझ ने दे दिए। ठीक है। के बात, आज उदास क्यां तै हो रहे हो? कुछ बात होगी के? उदास कोनी हो रहा, मैं नू सोचूं था, इब तेरा कॉलेज भी पूरा हो गया, किते तेरा रिश्ता कर दूं, अर तेरे हाथ पीले कर दूंगा ना, तो मैं निफराम हो जाऊंगा। मतलब पीछा छुड़ाने की सोच रहे क्या मेरे ते? मन भर गया मेरे ते इतनी जल्दी? बाबू, छोरी 27-28 साल की हो जाए है, जिब तलक उसके माँ बाप शादी कोनी करदे, अर मेरी तो उम्र के है। बेटी, गामां में टोकण लाग ज्या हैं, 20 साल की छोरी होंदी है, नू कहंदे, "ब्याहंदे कोनी, ब्याहंदे कोनी।" मैं तो बेरा नी, मैं तो ब्याह करूँ कोनी, ठीक सै। अर मेरे घर में तो पहला भाभी आवेगी, उसके बाद कित्ते मैं ब्याह की सोचूंगी। बेटी, मैं कोशिश तो कर रहा हूँ, किसे ती कहूँ हूँ, नू कह डिम्पल के पाँव में लत सै, कोई इसे बरगी देखनी पड़ेगी। उसके भरोसे बैठी रहेगी के तू? तो पाँव में ही तो लत सै। छोरियां भी बहुत सी होवे इसी, गरीब परिवार की ले आवेंगे। जरूरी है कि हमने बढ़िया परिवार की लेके आनी है? नू भी यो किमे काम तो कोनी करदा, किते कामयाब हो। तो म्हारे बाबू ने कमा के पीसा बतेरा जोड़ राख्या है। सारी उम्र मैं कोनी कमाऊं, इसने भी हाथ पल्ला हलाना पड़ेगा। वा बात तो ठीक सै बाबू, लेकिन फिर भी उन्हें जी लेण दो अपनी जिंदगी। नू कहा करें कि बेटा तो जिब तक ही शेर होया करे, जिब तक उसका बाप होवे, उसके बाद तो बेचारे ने जिम्मेदारी ठाणी पड़ जाए है। हाँ, तू सारे लाई जाइए, किमे तो तू काम कोनी करण देंदी उसने। नू कह कह के बाबू कमावे है, तू मौज कर। कोई बात नहीं, जिस टाइम उसके ऊपर जिम्मेदारी पड़ेगी ना, वो आप काम करेगा, तू भड़क ना लेवे। और कर दिए मेरा ब्याह, करेगा, पर पहले ही बता रही हूँ, एक तो मैं थार लूंगी शादी में, और एक मन्ने बढ़िया सा 30-35 हजार रुपए का लहंगा और बढ़िया सी मेरी स्टेज सजनी चाहिए, बस। एक काम कर दूँ, तेरे बटेऊ का घर ए नाम करा दूँ, हम किते रह लेंगे झोपड़ी बना के। मैं आप ले दूंगा जो लेना है, पहले डिमांड करने लगी। इतना तो भरोसा सै मन्ने अपने बाप पे, जिस दिन तै जन्म लिया उस दिन तै आज तक मन्ने कोई चीज मांगनी कोनी पड़ी। सारी की सारी चीज बिना मांगे मेरे आगे रख दे, तो के मैं अपने ब्याह में डिमांड रखूंगी? तन्ने बेरा सारी बातां का है, और फिर भी अपना बाबू ने चिढ़ावे है। वो रोता सा था, सुथरा छोरा बतावे था। हर बहनी में है, तू कहो थी ना, शहर में ब्याह कराना मेरा सपना है, तो शहर में ब्याह होगा तेरा। कित गया था रे? बाहण जा रहा था। तेरे बहुत उलाहने आने लग गए हैं। के उलाहने आगे? और कोई उल्टा बोलेगा तो पिटाएगा। जयपाल मिस्त्री गेली क्यां ताल बात करी तने? लंगड़ा लंगड़ा करे था। फिर उसके धोरे के लेने गया था तू? एक बात बताओ, वो मकान बनावे था, मैं उसके ऊपर जाऊँ था, नू बोला, क्यां तै जा भाई, तेरा तो पैर दुखे है, लंगड़ा है, और सुवाल ए दी उसने। तो चिणाई तो लीले के लाग रही, तेरा के काम था छत पे? अरे छात चढ़ावें थे वे, जद गया था मैं। बेटा सुधर जा, किमे ना धरया इन बातां में। सुधर रहा हूँ मैं, मन्ने के कर दिया? किमे काम धंधा कर ले, बाप का होटल में खावे है। अच्छी बात करे बाबू, काम धंधा करांगे, टेम तो आण दो, इब थम जीवो हो। टेम ना आण दो, टेम लिकड़ जाएगा तेरे ब्याह का, कोई रिश्ता नहीं करेगा। हाँ, बड़ी न बन्नो बैठी मेरी खातर। राजबीर। हाँ। राजबीर कित गया? भाई तो बाहर ने गया उड़े है। और चाची? माँ ज्वार लेण गई खेत में। अच्छा। के कहो थे? ना, मैं तो राजबीर तै मिलण आया था, फिर घर में देख्या कोई कोन था, तो मैं घेर कानी होंगे कोई ना कोई। ना, कोई कोन्या घेर कानी भी। थम काल आ जियो। क्यों, काल क्यों आ जियो? आज के हो गया? तो भाई आया पीछे आ जियो। तो फिर चाह पानी प्या दे किमे, खाली का मान मारेगी। ना भाई, ऐसी तो कोई बात कोन्या। मन्ने काम करना है थोड़ा सा डांगरां का, मैं घर कानी थोड़ी देर में जाऊंगी। अच्छा, एक बात बताऊं तन्ने मैं? हाँ। प्यार करूं मैं तेरे ते। किसी बावली बात करन लाग रहे हो, सुध भी सै के बोलो हो? सुध न मन्ने के कर दिया? फिर? जो दिल में थी वा बता दी तेरे ती। तमने शर्म आनी चाहिए, एक थाली में खाओ हो, आपस में दोस्त हो और दोस्त की भाण भाण हो है। डिम्पल वो कुत्ती चीज है जो दिन में तो भैया बण्या करे और रात में सैया। मेरा हाथ छोड़ दे। हाथ छोड़न खातर थोड़ी पकड़्या बावली। मैं मेरे भाई ने सारी बात बताऊंगी, तू तो दोस्त का नाम पे कलंक सै। यार, इसमें गलत के है? मेरे में कांडे थोड़ी लग रहे हैं। तेरी गंदी सोच है, मेरी कोन्या। प्यार करना गलत है के? आपां एक ए गाम में रहां हां और गाम की छोरी भाण होया करे। तेरे समझ में क्यों ना आ रही? राजवीर तेरा दोस्त है पक्का, फिर भी तू इतनी गंदी हरकत करे। गाम की छोरी भाण होंदी होंगी, पर तू नहीं। अर दिल नू देख के ना आया करे कि गाम की छोरी है अक शहर की। सच्ची में प्यार करूँ तेरे ते मैं। अर तन्ने हरकत देखी कड़े है, यो तो ट्रेलर है, पिक्चर तो इबे बाकी है, वा दिखाऊंगा तन्ने कदे फेर। राज छोड़। दिव्या, ए भगवान, ए दिव्या। माँ। ए, क्या हो गया? क्यां तै रोवे तू? तबीयत ठीक है तेरी? बुखार भी कोनी? क्यां तै रोण लाग रही है लाडो? कोई आया था घर ने? कौन आया था? माँ, वो डिम्पल। डिम्पल आया था? के कहो था, किमे कही भी है? माँ, भाई ने कह दी, डिम्पल अच्छा छोरा कोन्या, ना उसकी नीयत अच्छी, गंदा है वो। इसा के कर दिया? लागे तो कोन था वो छोरा कि किमे कह देगा। देख मेरे हाथ कते नीले हो गए। हे भगवान, इतना कसाई है वो। कहूंगी राजबीर नै आण दे, इसे छोरे तै दूर रहवै। सांप पाल राखे इसने तो यो। चुप हो जा। क्या हो गया? रो क्यां दिव्या? क्यां तै रो थी? मैं भी जा रही थी खेत में, अर पीछे तै डिम्पल आया था। देखिए, हाथ किस तरह लीले हो रहे छोरी के। हाँ भाई, वो न्यू बोला मैं उसका दोस्त कोन्या, मैं तेरे तै प्यार करूँ। बहुत गंदी नजर तै देख्या भाई उसने। माँ, मैं उसने जान तै मार दूंगा, छोड़ूं कोनी उसने मैं। बेटा, वो बहुत बिगड़्या होड़ा छोरा है, तू किमे ना कहिए, खामखा म्हारा नुकसान हो जाएगा, उसका के बिगड़ेगा? और माँ ने पहले ही कही थी, तू अपने यार दोस्तां ने घर ने मत लाया कर, किसी की नीत का ना बेरा, कौन किसा माणस होवे। तो मन्ने के बेरा था, सारी हाण मेरे गेली रहा करदा और सारी हाण आया करदा। मन्ने तो कह दी थी, कोई भी कोनी, जा आड़े तै, कोनी गया वो। तो माँ चिंता ना करे, मैं थाने में जाऊँ हूँ, अर उरे रिपोर्ट लिखवा के आऊंगा। ऐसा काम ना करे, अपनी छोरी है। अर ना छोरी की बात ना उड़ती ना देर ना लाग्या करे, सारा गाम में थू थू हो जाएगी। तो के हाथ पै हाथ धरी बैठे रहां माँ, किमे तो कराएंगे। तू भाई नू कर, अपने दोस्तां ने बाहर राख्या कर, के बेरा किसके मन में के होवे है। और म्हारे घर में तो छोरी है, हमने तो और बच के चालना चाहिए। अर तू इसे बालकां तै दूर रहा कर, जा। अर लाडो, रोवे ना, आगे तन्ने मैं अकेली छोड़ूं ही कोनी। मेरे तै ही गलती होगी थी जो तन्ने नू उरे छोड़ के चली गई, गैल ले जाती तो ठीक था। बस रोवे ना लाडो। मैंने तुझे चाहा तो अपना बनाया तो। और रजनी, क्या हाल है? भाई, पागल हो गया के तू? के हरकत है या? भाई कुकर बोले तू मन्ने? तन्ने बेरा कोनी, मैं तन्ने पसंद करूँ हूँ। पागल हो गया के? बाबू ने अर भाई ने बेरा चाल गया ना, तो तन्ने धरती पे कोनी छोड़े। अरे धरती पे रहना अब क्यां ने है, आसमान में उड़ाऊंगा तन्ने, चिंता ना करे। राजबीर, तू इतना गंदा निकलेगा, मन्ने कदी सोचा भी कोनी था। इसमें गंदा वाली कौन सी बात है? डरे क्यों इतनी तू? राजबीर, उरे तै उठ के अपने घर चला जा। मेरी बात मान ले, मेरे गेली चाल, ऐश कराऊंगा तन्ने मैं। राजबीर, उरे तै उठ के अपने घर ने चला जा। चिल्लाण का कोई फायदा कोनी, कोई कोनी आवै आड़े। माँ, बाबू, देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ राजबीर, उरे तै चला जा। मैं तन्ने अपना भाई मानू हूँ, आपां एक ही गाम के सां। अच्छा कोनी लागता यो सब। अच्छा, डिम्पल ने तो न्यू कोनी सोची कि आपां एक गाम के हां। अर बात सुण, तू मन्ने भाई मानदी होगी, पर मैं तन्ने बेबे कोनी मानदा। राजबीर। जो मेरे दिल में होगा ना, मैं वो करूंगा आज। राजबीर, छोड़ दे ना, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, तेरे घर में भी तो एक बाहण सै। अर छोड़ दे मन्ने। वा बाहण है, पर तू नहीं। राजबीर। हाँ जी, क्यां खातर बुलाए हम? इसने कोनी बेरा क्यां खातर बुलाया है? क्या छेड़खानी करी थी रे तन्ने? शर्म कोनी आंदी तन्ने? तेरी इतनी हिम्मत होगी के? अच्छा दे, क्या हो रहा है? कसूर के है मेरे भाई का? क्यों मारन लाग रहे हो? थारी एक टाइम रोटी खाण की औकात कोनी, अर इसने इतना बड़ा कदम ठा दिया। मेरी भाण की इज्जत पै हाथ गेरया इसने, इन्हें जान तै नहीं मार दूंगा। औकात में, इन हाथां ने चूड़ी कोनी पहर राखी, एक में मुंह बांगा कर दूंगा। एक तो चोरी, ऊपर तै सीना चोरी, जान तै मार दूंगा अगर ज्यादा बोलता हो। हाँ भाई, मार दे जान तै। इसने गलती करी है ना, तेरी भाण की इज्जत पै हाथ गेरा। तेरा बचपन का दोस्त था यो, भाई था ना तेरा यो, है ना? हाँ, तो फिर क्या दिक्कत होगी? और मैं इसकी भाण थी। तू कहना के चाहो है? मैं इसकी भाण थी या नहीं? थी, हाँ। तो या तेरी कौन थी फिर? या के लागे थी तेरी? ये के कहना चाहो तू? बता मन्ने, के लागे या तेरी? मुंह में जुबान कोनी के? बोलेगा या ना? के लागे तेरी या? के बात सै? बाबू, राजबीर की कोई गलती कोनी। और ना इसने मेरे ते किमे कही, ना इसने मेरी इज्जत पर हाथ डाला। यो बस म्हारा एक प्लान था। बता भाई, के बात थी अर क्यों इतनी टेंशन ले रह्या तू? रजनी, मैं तन्नै भाण मानू हूँ, पर तेरे तै एक बात बताणा चाहूँ। मैं वाए तो पूछण लाग रही हूँ, इतने देर ते होगे, बस एक ही बात कह रहा कि एक बात बताणा चाहूँ, एक बात बताणा चाहूँ। तू बात तो बता, के सै? डिम्पल ने ना इतनी ओछी हरकत करी है, मेरा डिम्पल ने? हाँ बेबे, मेरा जी नू करे है इन हाथां तै उसका गला घोट दूं। भाई, इसा के काम कर दिया उसने जो तन्ने इतना छो आ रहा उस पे? तम तो बचपन के दोस्त हो। दोस्त कोनी, मैं उसने भाई मान्या करदा, अर उसने बेरा के करया है, मेरी भाण की इज्जत पै हाथ डाल्या उसने। भाई, और कुछ बोल लेंदा, इसा झूठा इल्जाम तो ना लावे। झूठा इल्जाम लगा के हमने के मिल जाएगा? अगर या बात सच है ना, तो मेरा एक प्लान सै। बता, तू राजी है मेरे गेल? मैं तो राजी हूँ। आया किमे याद? बाबू, यो इनके घर ना गया अर कोई कोनी था, इसने एकली ने समझ के अर इसके ऊपर हाथ डाल दिया। नू कोनी सोचा कि अरे, शर्म कोनी आई के तन्नै? ये काम तेरे। गलती हुई बाबू। गलती बोले है तू। इसमें जान तै मार दूंगा मैं। शर्म कोनी आंदी तन्नै? ये बेरा पाट गया। रे, तन्ने इसके ऊपर हाथ गेरा ना, तो इसका मतलब तन्ने अपनी भाण के ऊपर हाथ गेरा है। दोस्त कह्या करदा तू इसने? दोस्त का मतलब क्या हो है? सगा भाई तै बढ़ के। डूब के मर जा। हम इस पर शक करण लाग रहे हाँ, अर म्हारा ही सिक्का खोटा है। यो तो भला हो इस छोरी का, तेरा पर्दाफाश कर दिया इसने। इज्जत के हो है? के बोला तू उस दिन मेरे तै? गांव की हो चाहे शहर की, तेरे ऊपर मेरा दिल आ गया। उसने तो दोस्त कहा करता, उसकी जुबान ना थकी भाई भाई कहते ने। या तेरी भाण तन्ने इतनी प्यारी, मैं भी तो तेरी भाण थी। सोच लेता एक बार यो कदम ठाते आणी। डूब के मर जा। जब तेरे जिसे भेड़िया हर घर में पैदा हो गए और दोस्त के रूप में मिलन लाग गए, कोई भी दोस्त दोस्ती पे विश्वास ना करेगा। माफ कर दे दिव्या, गलती हुई है मेरे पे, दोबारा इसी बात ना हो। पहले किसे का सिर फाड़ दो और फिर उसकी पट्टी करवा के नू कह दो कि मेरे पे गलती होगी, उसका जख्म भर जागा के तेरी सॉरी तै? बोल इब। अरे कम से कम नू सोच ले, तेरे भी भाण सै, कोई उसके बारे में गलत सोचे, कितना गुस्सा होगा तन्ने। अरे वो तो शुक्र मना। चल भाई। राजवीर की आदत अच्छी थी, जे वो भी ऐसा काम कर देता फिर क्या करता तू? आखिरी मौका तेरे, बस सुधर जाइए। सुधरने की बात कोनी बाबू, इसने इबे के इबे जेल में पकड़ा दे, म्हाने कोई मतलब कोनी इससे। आज के बाद ना तो यो मेरा भाई और ना मैं इसकी भाण। रजनी, पहली और आखिरी गलती थी, माफ कर दे। भाई, किसे ने नू कहा है कि किसे की एक गलती माफ करण ते उसने दूसरी गलती करण का मौका मिला है, इसलिए गलती माफी करने की कोनी होया करती, सजा देण की होया करे। इसलिए तन्ने माफी नहीं, सजा मिलनी चाहिए। ले जा बाबू इसने। ठीक है बेटी, मैं बेटे के मोह में आ गया था, ये तो आगे और भी गलती करेगा, इन्हें सजा मिलनी चाहिए। खुद मैं पकड़ा के आऊंगा थाना में इसने। राम राम जी सारा ने। आपने ये स्टोरी देख ही ली होगी, म्हारे ते कमेंट करके बताइयो किसी लागी है, और सारे कलाकारां ने किसा काम करा है वा भी बताइयो। हमने इसमें या शिक्षा देने की कोशिश करी है, गांव के गांव में भाण बेटी भाण ही होया करे, वे और कुछ कोनी बनती। लेकिन लोग के सोचा है कि यो दोस्त बन गया ना तो उसकी भाण ने, सॉरी, तो यो दोस्त बन गया ना, उसकी भाण ने नू सोचा है कि इसने गर्लफ्रेंड बना ले, ई गेला चक्कर चला ले, या इसका नाजायज फायदा उठा ले। यो सब तै गलत करो हो थम। अगर थम उसकी गेला यो काम कर सको ना, तो नू समझो कि तमने अपनी भाण गेला भी यो ही काम करया है। या तो फिर दोस्ती ना बनाओ। आजकल दोस्ती में ना बहुत दगा दे है लोग, लेकिन देना नहीं चाहिए। किसी ने या बात कही है कि भाई नू कहा करे, हाँ। दुनिया में जो कोई सबसे बड़ा नाता है ना, वो दोस्ती, दोस्ती का है। और देखो, दोस्ती में एक दूसरे ने दगा दे दे, हाँ, तो फिर के रह गया रे? कुछ भी कोन रहा। तो हम तो न्यू कहां भाई, देखो, दोस्ती जो है ना, उसमें दगा ना दो भाई। बस, बाकी थामने स्टोरी देख ली, बता दी म्हारी के कमी रहगी कमेंट करके, ताकि हम आगे जो स्टोरी आ उसमें सुधार कर लेंगे। और जी, बस। बस सर जी। जय हरियाणा। जय भारत।